2019 ਦੀਆਂ ਆਮ ਚੋਣਾਂ ਵਿੱਚ ਜ਼ੋਰਦਾਰ ਜਿੱਤ ਹਾਸਲ ਕਰਕੇ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੇ 5 ਸਾਲ ਲਈ ਦੂਜਾ ਕਾਰਜਕਾਲ ਹਾਸਲ ਕਰ ਲਿਆ ਹੈ। ਗੱਲ ਪੰਜਾਬ ਦੀ ਟੀ ਵੀ ਦੇਖ ਰਹੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਵੀਨ ਕੋਮਲ ਵੱਲੋਂ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਨਮਸਤੇ, ਆਦਾਬ। ਪੇਸ਼ ਹੈ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸਿਆਸੀ ਸ਼ਤਰੰਜ। ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੀ ਇਸ ਕਾਮਯਾਬੀ ਨਾਲ ਜੁੜੀਆਂ ਕੁਝ ਅਹਿਮ ਗੱਲਾਂ ਆਪਾਂ ਕਰਾਂਗੇ। ਭਾਰਤ ਦਾ ਧਰੁਵੀਕਰਨ ਕਰਨ ਵਾਲੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੇ ਇਹਨਾਂ ਚੋਣਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਹੀ ਸਮੇਟ ਦਿੱਤਾ ਸੀ। ਹਾਲਾਂਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਚੁਣੌਤੀਆਂ ਵੀ ਸਨ, ਸੱਤਾ ਵਿਰੋਧੀ ਲਹਿਰ ਦਾ ਫੈਕਟਰ ਵੀ ਸੀ, ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਰਿਕਾਰਡ ਪੱਧਰ ਤੱਕ ਵੱਧ ਚੁੱਕੀ ਸੀ, ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਆਮਦਨੀ ਨਹੀਂ ਵਧੀ ਸੀ ਅਤੇ ਉਦਯੋਗਿਕ ਉਤਪਾਦਨ ਵਿੱਚ ਗਿਰਾਵਟ ਦਰਜ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ। ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਜਨਤਾ ਨੂੰ ਨੋਟਬੰਦੀ ਨਾਲ ਕਾਫੀ ਨੁਕਸਾਨ ਝੱਲਣਾ ਪਿਆ ਸੀ। ਹਾਲਾਂਕਿ ਨੋਟਬੰਦੀ ਬਾਰੇ ਸਰਕਾਰ ਦਾਅਵਾ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਕਿ ਇਸ ਨਾਲ ਕਾਲਾ ਧਨ ਬਾਹਰ ਆ ਜਾਵੇਗਾ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ GST ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਵੀ ਕਈ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਸਨ, ਪਰ ਚੋਣ ਨਤੀਜਿਆਂ ਤੋਂ ਸਾਫ਼ ਹੈ ਕਿ ਆਮ ਲੋਕ ਇਸ ਸਭ ਲਈ ਮੋਦੀ ਨੂੰ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ। ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਆਪਣੇ ਭਾਸ਼ਣਾਂ ਵਿੱਚ ਲਗਾਤਾਰ ਕਹਿੰਦੇ ਆਏ ਹਨ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ 60 ਸਾਲ ਦੀ ਅਰਥ ਵਿਵਸਥਾ ਨੂੰ ਸੁਧਾਰਨ ਲਈ 5 ਸਾਲ ਤੋਂ ਵੱਧ ਸਮਾਂ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਸਮਾਂ ਦੇਣ ਦਾ ਫੈਸਲਾ ਲਿਆ ਹੈ। ਕਈ ਲੋਕ ਮੋਦੀ ਨੂੰ ਆਪਣੀ ਸਮੱਸਿਆ ਹੱਲ ਕਰਨ ਵਾਲਾ ਮਸੀਹਾ ਵੀ ਮੰਨਦੇ ਹਨ। ਦਿੱਲੀ ਦੇ ਥਿੰਕ ਟੈਂਕ ਸੈਂਟਰ ਫਾਰ ਦਾ ਸਟੱਡੀ ਆਫ ਡਿਵੈਲਪਿੰਗ ਸੁਸਾਇਟੀਜ਼ CSDS ਦੇ ਇੱਕ ਸਰਵੇਖਣ ਮੁਤਾਬਕ ਭਾਜਪਾ ਦੇ ਹਰ ਤੀਜੇ ਵੋਟਰ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਜੇਕਰ ਮੋਦੀ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣਾ ਵੋਟ ਕਿਸੇ ਦੂਜੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਦਿੰਦੇ। ਦਰਅਸਲ ਇੰਦਰਾ ਗਾਂਧੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੋਦੀ ਭਾਰਤ ਦੇ ਸਭ ਤੋਂ ਪਸੰਦੀਦਾ ਨੇਤਾ ਸਾਬਤ ਹੋਏ ਹਨ। ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਲਗਾਤਾਰ ਦੂਜੀ ਵਾਰੀ ਸ਼ਾਨਦਾਰ ਜਿੱਤ ਹਾਸਲ ਕਰਨ ਵਾਲੇ ਮੋਦੀ ਦੀ ਤੁਲਨਾ 1980 ਦੀ ਪਸੰਦੀਦਾ ਲੀਡਰ ਅਮਰੀਕੀ ਰਾਸ਼ਟਰਪਤੀ ਰੋਨਲਡ ਰੀਗਨ ਨਾਲ ਕੀਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ, ਜਿਹੜੇ ਕਿ ਅਮਰੀਕਾ ਦੇ ਸਭ ਤੋਂ ਮਸ਼ਹੂਰ ਲੀਡਰ ਹੋਏ ਹਨ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਉਸ ਵੇਲੇ ਦੀਆਂ ਆਰਥਿਕ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਲਈ ਵੀ ਜਨਤਾ ਨੂੰ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਨਹੀਂ ਠਹਿਰਾਇਆ ਸੀ। ਰੀਗਨ ਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਗ੍ਰੇਟ ਕਮਿਊਨੀਕੇਟਰ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਅਤੇ ਇਸੇ ਖਾਸੀਅਤ ਦੇ ਚੱਲਦਿਆਂ ਹੀ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਗਲਤੀਆਂ ਕਦੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਚਿਪਕੀਆਂ ਅਤੇ ਮੋਦੀ ਵੀ ਉਸੇ ਰਾਹ ਉੱਤੇ ਵਿਖਾਈ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਕਈਆਂ ਦਾ ਮੰਨਣਾ ਹੈ ਕਿ ਮੋਦੀ ਨੇ ਭਾਰਤੀ ਚੋਣਾਂ ਨੂੰ ਅਮਰੀਕਾ ਦੇ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਸ਼ੀਅਲ ਇਲੈਕਸ਼ਨ ਵਰਗਾ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਪਰ ਮਜ਼ਬੂਤ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਵੀ ਆਪਣੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਉੱਪਰ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੇ ਰਹੇ ਹਨ। ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਜਿਵੇਂ ਕਿ ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਹੈ, ਮਾਰਗਰੇਟ ਥੈਚਰ, ਟੋਨੀ ਬਲੇਅਰ ਅਤੇ ਇੰਦਰਾ ਗਾਂਧੀ, ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਉਦਾਹਰਣ ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹੈ। ਇੰਦਰਾ ਗਾਂਧੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇਸ਼ ਦੇ ਸਭ ਤੋਂ ਪਸੰਦੀਦਾ ਨੇਤਾ ਹਨ, ਇਸ 'ਤੇ ਕੋਈ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਮੌਜੂਦਾ ਸਮੇਂ ਵਿੱਚ ਕੌਮਾਂਤਰੀ ਪੱਧਰ 'ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਚੁਣੌਤੀ ਦੇਣ ਦੀ ਸਥਿਤੀ ਵਿੱਚ ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਫਿਲਹਾਲ 2014 ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿੱਤ ਦਾ ਇੱਕ ਕਾਰਨ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਦੇ ਇਲਜ਼ਾਮਾਂ ਨਾਲ ਘਿਰੀ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਪ੍ਰਤੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਗੁੱਸਾ ਵੀ ਸੀ, ਪਰ ਇਹਨਾਂ ਚੋਣਾਂ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਜਿੱਤ ਮਿਲੀ ਹੈ ਉਹ ਮੋਦੀ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕੀਤੇ ਜਾਣ ਦੀ ਜਿੱਤ ਹੈ। ਉਹ 1971 ਤੋਂ ਬਾਅਦ ਪਹਿਲੇ ਅਜਿਹੇ ਲੀਡਰ ਬਣ ਗਏ ਹਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਲਗਾਤਾਰ 2 ਵਾਰ ਇਕੱਲੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਬਹੁਮਤ ਦਵਾਇਆ ਹੈ। ਇਹ ਮੋਦੀ ਅਤੇ ਨਵੇਂ ਭਾਰਤ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿਚਾਰ ਦੀ ਜਿੱਤ ਹੈ। ਰਾਸ਼ਟਰਵਾਦ, ਧਾਰਮਿਕ ਧਰੁਵੀਕਰਨ ਅਤੇ ਜਨ ਕਲਿਆਣ ਦੀਆਂ ਕਈ ਯੋਜਨਾਵਾਂ ਦੇ ਆਪਸੀ ਗੱਠਜੋੜ ਨੇ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੂੰ ਲਗਾਤਾਰ ਦੂਜੀ ਵਾਰੀ ਜਿੱਤ ਦਵਾਈ ਹੈ। ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਕੁੜੱਤਣ ਭਰੇ ਅਤੇ ਸਮਾਜ ਨੂੰ ਵੰਡਣ ਵਾਲੇ ਚੋਣ ਪ੍ਰਚਾਰ ਵਿੱਚ ਮੋਦੀ ਨੇ ਰਾਸ਼ਟਰਵਾਦ ਅਤੇ ਵਿਕਾਸ ਦੇ ਕਾਕਟੇਲ ਨੂੰ ਮੁੱਦਾ ਬਣਾਇਆ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਮਾਜ ਨੂੰ 2 ਵਰਗਾਂ ਵਿੱਚ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ, ਇੱਕ ਉਹ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਮਰਥਕ ਹਨ ਉਹ ਰਾਸ਼ਟਰਵਾਦੀ ਹਨ, ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਿਆਸੀ ਵਿਰੋਧੀ ਆਲੋਚਕ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਐਂਟੀ ਨੈਸ਼ਨਲ ਕਿਹਾ। ਮੋਦੀ ਨੇ ਖੁਦ ਨੂੰ ਚੌਕੀਦਾਰ ਕਿਹਾ, ਦੇਸ਼ ਦੀ ਜ਼ਮੀਨ, ਹਵਾ ਅਤੇ ਬਾਹਰੀ ਅੰਤਰਿਕਸ਼ ਸਭ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਕਰਨ ਵਾਲਾ ਦੱਸਿਆ, ਜਦਕਿ ਮੁੱਖ ਵਿਰੋਧੀ ਪਾਰਟੀ ਕਾਂਗਰਸ ਨੂੰ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰੀ ਦੱਸਿਆ। ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਿਕਾਸ ਦਾ ਦਾਅਵਾ ਵੀ ਦੁਹਰਾਇਆ। ਮੋਦੀ ਨੇ ਗਰੀਬਾਂ ਨੂੰ ਧਿਆਨ ਵਿੱਚ ਰੱਖ ਕੇ ਜਨ ਕਲਿਆਣ ਯੋਜਨਾਵਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀਆਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਵਿੱਚ ਗਰੀਬਾਂ ਲਈ ਮਕਾਨ, ਟੋਇਲਟ ਅਤੇ ਚੁੱਲ੍ਹੇ ਵਰਗੀਆਂ ਯੋਜਨਾਵਾਂ ਸਨ। ਹਾਲਾਂਕਿ ਇਹਨਾਂ ਯੋਜਨਾਵਾਂ ਦੀ ਗੁਣਵੱਤਾ ਅਤੇ ਇਹ ਗਰੀਬੀ ਦੂਰ ਕਰਨ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਸਫਲ ਰਹੀਆਂ, ਇਸ 'ਤੇ ਬਹਿਸ ਸੰਭਵ ਹੈ। ਸੁਰੱਖਿਆ ਅਤੇ ਵਿਦੇਸ਼ ਨੀਤੀ ਨੂੰ ਵੀ ਜ਼ੋਰ ਸ਼ੋਰ ਨਾਲ ਚੁੱਕਿਆ ਗਿਆ। ਹਾਲ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਵਿੱਚ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅਜਿਹਾ ਕਦੇ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਇਆ ਸੀ। ਭਾਰਤ ਪ੍ਰਸ਼ਾਸਿਤ ਕਸ਼ਮੀਰ ਵਿੱਚ ਆਤਮਘਾਤੀ ਅੱਤਵਾਦੀ ਹਮਲੇ ਵਿੱਚ 40 ਪੈਰਾ ਮਿਲਟਰੀ ਜਵਾਨਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋਈ, ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਭਾਰਤ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਸਰਹੱਦ 'ਤੇ ਏਅਰ ਸਟ੍ਰਾਈਕ ਕੀਤਾ। ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਸ ਦਾ ਵੀ ਇਸ ਘਟਨਾ ਦਾ ਚੋਣਾਂ ਵਿੱਚ ਫਾਇਦਾ ਉਠਾਇਆ ਗਿਆ, ਜਾਂ ਕਹਿ ਲਓ ਕਿ ਆਟੋਮੈਟਿਕਲੀ ਇਹਦਾ ਫਾਇਦਾ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਨੂੰ, ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੂੰ ਪਹੁੰਚਿਆ। ਮੋਦੀ ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਸਮਝਾਉਣ ਵਿੱਚ ਕਾਮਯਾਬ ਰਹੇ ਕਿ ਜੇਕਰ ਉਹ ਸੱਤਾ ਵਿੱਚ ਵਾਪਸੀ ਕਰਦੇ ਹਨ ਤਾਂ ਦੇਸ਼ ਸੁਰੱਖਿਅਤ ਹੱਥਾਂ ਵਿੱਚ ਹੋਵੇਗਾ।
आम लोगों की विदेश नीति में दिलचस्पी नहीं होंगी, पर किसानों व्यापारियों मजदूरों ने मनिया कि मोदी की अगवाई में भारत का सन्मान विदेशों में वध्या है। लोग आखते सन ठीक है कि घट विकास होया है, पर मोदी जी देश को सुरक्षित रख रहे हैं और भारत का सिर उच्चा होया है। मोदी का अक्स उन्हां दी पार्टी तो भी बड़ा हो गया है, वह कई उम्मीदों के प्रतीक बन गए हैं। मोदी अते उन्हां दे बेहद भरोसेयोग सहयोगी अमित शाह ने मिल के पार्टी नूं एक मशीन के रूप में तब्दील कर दिता है। भाजपा दो दा जो भूगोलिक विस्तार होया है वह बेहद अहम बदला है। रवायती तौर पर भाजपा नूं उत्तर भारत के हिंदी बोलने वाले सूबों में खासा समर्थन मिलता रहा है। 2014 में पार्टी ने जिहड़ियां 282 सीटां जित्तियां सन उन्हां विच 193 इन्हां सूबों तों ही मिलियां सन। गुजरात अते महाराष्ट्र विच गल थोड़ी वक्री है, गुजरात मोदी का जद्दी सूबा है ते भाजपा का गढ़ है। उत्थे महाराष्ट्र विच भाजपा ने स्थानक पार्टी शिवसेना नाल गठजोड़ किया होया है। जदों तो मोदी प्रधानमंत्री बने हैं उदों तो भाजपा ने असाम अते त्रिपुरा विच सरकार बनाई है, जिहड़े मुख तौर पर असमिया अते बंगाली बोलण वाले सूबे हैं। इन्हां चोणां विच भाजपा ने कांग्रेस तो ज़्यादा सीटां ते अपने उम्मीदवार खड़े किए। इन्ना ही नहीं, भाजपा उड़ीसा ते पछमी बंगाल विच भी प्रभावशाली हो के उभरी है। हालांकि दक्षण भारत विच पार्टी की मौजूदगी घट है, लिहाजा अजे भी भाजपा कांग्रेस की तरह आल इंडिया पार्टी नहीं बनी है, पर भाजपा उस दिशा विच अगे वध रही है। 20 साल पहला जदों भाजपा अटल बिहारी वाजपेई की अगवाई विच सत्ता विच आई सी उदों गठजोड़ की सरकार सी, अते भाजपा सामने सब तो वड्डी पार्टी के तौर पर स्थिर सरकार चलाउण की चुनौती भी सी। जबकि मोदी की अगवाई विच भाजपा खुद ही बहुमत विच है, कोई भी मोदी अते अमित शाह की हैसियत विच नहीं है, अते हमलावर अंदाज विच सियासत करते हैं। पार्टी का तंत्र सिर्फ चोणां दे मौसम विच नज़र आउंदा होवे अजिही गल नहीं है, पार्टी स्थाई तौर पर चोण मुहिम विच जुटी हुई नज़र आउंदी है, यानी कि हर वेले इलैक्शन मोड विच। सियासी विज्ञानक सुहास पलशीगर दा मनना है कि एक पार्टी दे राज वेले जदों इस दौर विच देश तेजी नाल अगे वधेगा तो जिवें कांग्रेस की अगवाई विच अतीत विच हो चुकिया है तो उहदे तकरीबन बराबर ही रहेगा। वह इस नूं पार्टी प्रभुत्व वाली जिहड़ी उहनां दी इंतजामी जिहड़े उहनां दे मनसूबे ने जिहड़े उहनां ने प्रबंध दे जो उहनां ने अपने मनसूबे बनाए सी उस दा दूजा दौर भी दसदे हन जिस विच भाजपा दा दबदबा है, जदकि कांग्रेस कमज़ोर बनी हुई है अते खेतरी पार्टियां दा अपना आधार गुवांदे होए नज़र आ रही हैं। खेतरी जिन्नियां भी खेतरी पार्टियां ने यह सारियां अपना आधार गुआ रही ने ते गुवांदे होए नज़र भी आ रही ने, और अगे नूं इह वक्त दसेगा कि इहनां दी परफॉर्मेंस जिहड़ियां 5 साल बाद चोणां होणगियां उहनां विच किहो जिही रहेगी जां विधानसभा चोणां विच किहो जिही रहेगी। मोदी ने अपने चोण प्रचार विच राष्ट्रवाद नूं सब तो अहम मुद्दा बना के रख्या, इस दे सामने वोटर अपनियां आर्थिक मुश्किलां नूं बिल्कुल भुल गए। कुछ विश्लेषकों का मानना है कि मोदी की अगवाई में भारत एक सभ्याचार वाले लोकतंत्र वल वध रहा है, जिस की सुरक्षा लई देश की बहुमत वाली आबादी नूं सरगर्म होण दी लोड़ होवेगी। यह काफ़ी हद तक इसराइल वर्गा होवेगा, जिन्होंने अपने यहूदी सभ्याचार की पछाण के नाल नाल पछमी यूरोप की प्रेरणा नाल संसदी प्रबंध नूं भी लागू किया होया है। सवाल पैदा यह हुंदा है कि की हिंदू राष्ट्रवाद भारत अते भारतीय सियासत अते समाज की पछाण बन जाएगा, पर यह इन्ना सौखा तो नहीं होगा। भारत में काफ़ी बखरेवे हैं, हिंदू तब की जड़ी बखरेवे वाली आस्था है, समाजिक अते भाषावां दे पद्धर ते विभिन्नतावान ने देश नूं आपस में जोड़ के रखिया है। उंज भाजपा हिंदू तब अते राष्ट्रवाद नूं मिला के जिस हिंदू राष्ट्रवाद की गल करती है वह सारे भारतीयों नूं प्रभावित करे जरूरी नहीं है। प्रोफेसर रंगराजन कहते हैं कि दुनिया में कितने अजिही थान नहीं है जिते इन्ना ज़्यादा बखरेवा है अते एक रूपता लिया मुश्किल भरया है। अजिहे मोदी की अगवाई में भारत बहुगिणती आबादी का देश बन जाएगा, यह डर कितना सही है। मोदी अजिहे पहले लीडर नहीं हैं जिन्हां नूं आलोचक फासीवादी अते सत्तावादी कह रहे हैं, इस तो पहला इंदिरा गांधी नूं भी अजिहा कहा गया सी। 1975 विच इंदिरा गांधी ने देश विच एमरजेंसी लागू की सी, जिस तो 2 साल बाद ही आम लोगों ने उन्होंने सत्ता तो बाहर दा राह दिखा दिता सी। उंज मोदी बहुत मजबूत लीडर हैं अते लोग उन्होंने इसलिए पसंद करते हैं।
2017 में ICSDS की एक रिपोर्ट दसदी है कि भारत में 70% लोकतंत्र पसंद करते हैं जेडे 2017 में 63% रह गए सन। 2017 की एक रिपोर्ट में भी 55% लोगों ने कहा कि अजिहा शासन प्रबंध होना चाहिए है जिस विच कोई भी मजबूत लीडर संसद अते अदालत के दखल तो बिना फैसला ले सके। कांग्रेस में लगातार दूजी बारी हार का सामना करना पिया है। हालांकि कौमी पद्धर ते वह दूजी वड्डी पार्टी बनी हुई है पर भाजपा तो काफ़ी पिछड़ चुकी है और सब तो माड़े दौर में लंघ रही है। देश के सब तो वध आबादी वाले सूबे बिहार उत्तर प्रदेश और बंगाल में कांग्रेस की होंद लगातार लगभग ना के बराबर है। आंध्र प्रदेश और तेलंगाना वर्गे दक्षणी भारतीय सूबों पार्टी नज़र नहीं आती। उद्योगिक तौर पर विकसित गुजरात में कांग्रेस ने आखिरी बार 1990 चोण जीती सी जबकि मोदी के प्रधानमंत्री बनने के समय तो ही पार्टी महाराष्ट्र में भी सत्ता तो बाहर है। लगातार दूजी बारी आम चोणों में हुई हार तो बाद कई सवाल पूछे जा रहे हैं। पार्टी अपने सहयोगियों विचाले वधेरे कबूलन योग किवें होगी, पार्टी किवें चलेगी, पार्टी गांधी परिवार से अपनी निर्भरता किवें घट करेगी, पार्टी अपने नौजवान नेतावान किवें मौका देवेगी, भाजपा का सामना करने लई कांग्रेस जमीनी वर्करां दा नैटवर्क किवें तैयार करेगी। वैसे जे गौर करिए कांग्रेस मैनेजमेंट वजों सही नहीं जिवें बीतियां कई चोणां विच वेखण नूं मिलिया है। कांग्रेस की पछाण आत्म विश्लेषण करन वाली पार्टी की नहीं रही है पर भारत विच दो पार्टी व्यवस्था के चलते मुश्किलों के बावजूद कांग्रेस की थां बची रहेगी पर सियासी पार्टियां खुद च बदला लिया के वापसी करन विच समर्थ होंदियां हन। अजिहे विच इसका पता तो भविख में ही लगेगा कि कांग्रेस नवें सिरे तो वापसी कर सकेगी या नहीं। सियासी शतरंज में फिलहाल इन्ना ही दोस्तों, तुसी धन्नवाद दे पात्र हो कि तुसी हर रोज़ गल पंजाब दी टीवी वेखते हो। जिन्होंने चैनल नूं यूट्यूब ते सबसक्राइब कर लिया है उन्हां दे असी शुक्रगुजार हाँ। जिन्होंने नहीं किया उन्हां नूं बेनती है कि अपना चैनल सबसक्राइब जरूर करो अते रोज़ाना नोटिफिकेशन लई बैल आइकन भी दबाओ ता कि तुहानू अपडेट मिलते रहन। हुण देवो इजाजत, वेखते रहो टीवी गल पंजाब दी, गल साडी सारयां दी।